कौनो भौजाई अपने देवरे से राती का दुख बतावत बा। जियालाल जियालाल का बताओ कि हो कौनो भौजाई अपने देवरे से राती का दुख बतावत बा कि राती में जवन जवन तकलीफ भइल बा वो दिने का आए के वो अपने देवरे से कहत बा। और कैसे बतावत बा, का कहत बा, तो संकेत करिया मास्टर। टूटत दहिया पीराता कलाई, ले आवता देवरू दर्द के दवाई। सूत गईली सैया से रतिया चिपक के, ककरी भइल बा कमरिया लपक के, ककरी भइल बा कमरिया लपक के।